उंबरी ती आजो याडी, ए! ए नावरू की वराली ताडी, नावरू की वराली ताडी, लेजो एन परलीकडी, उंबरी ती आजो याडी। ए उंबरी ती आजो याडी। आहा। ए नावरू की वराली ताडी, नावरू की वराली ताडी, लेजो एन परली थडी याडी। ए उंबरी ना परली थडी। ए उंबरी ती आजो याडी। आई। आहा। ए नावरू की वराली ताडी, नावरू की वराली ताडी, लेजो एन परलीकडी, उंबरी ती आजो याडी। ए उंबरी ती आजो याडी। ए नावरू की वराली ताडी, नावरू की वराली ताडी, लेजो एन परली थडी याडी। ए भाई। लेजो एन परजो याडी। ए तावळी याडी रे, रे जन्मली दी। वा भाई वा। ए तावळी याडी रे, पानान पीदी आई। बोला। ए तावळी माता रे याडी। आहा। ए उदरेन जन्म तू लीदी। तावळी माता रे याडी, पानान पीदी। ओरे मुखेम भारी गोरी आई। आहा। ओरे मुखेम भारी गोरी। नावरू की वराली ताडी, नावरू की वराली ताडी, लेजो एन परली थडी, लेजो एन परली थडी। ए उंबरी ती आजो याडी। आहा। ए नावरू की वराली ताडी। वा, वा। नावरू की वराली ताडी, लेजो एन परली थडी याडी। आहा। ए उंबरी ती वराली थडी। ए बाप तुका पवार गरीब घरेरो। वा, वा, वा। सावळी माता रे याडी ध्यान करेरो। बोला। ए बाप तुका याडी उतो गरीब घरेरो। वा, वा। सावळी मातान याडी ध्यान करेरो। वा। ओरे नामेम भारी गोरी, ओरे नामेम भारी गोरी। नावरू की वराली ताडी, नावरू की वराली ताडी, लेजो एन परलीकडी, लेजो एन परली थडी। ए उंबरी ती आजो याडी। आहा। ए नावरू की वराली ताडी, नावरू की वराली ताडी, लेजो एन परली थडी याडी। ए उंबरी ती आजो याडी। हो, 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 हो। करतानी भजन केला गोरा। उंबरी ती आजो याडी, ए नावरू की वराली ताडी, नावरू की वराली ताडी, लेजो एन परलीकडी। याडी आई। लेजो एन परली थडी आई। करतानी याडी सावळी माता, याडी सामकी माता छोटेसे घरेम जन्मेन आई रा। हावनी। जन्मेन आर बादे माई याडी सावळी मातार उदरेन जन्मेन आई। वा, वा, वा। आणि सावळी मातार उदरेन जन्मेन आर बादे माई, वा, बालपणेम याडीर छत्र छाया चली गी रा। हा, बरं। याडी सावळी माता स्वर्गवास वेगी, स्वर्गवास वेजार बादे माई। वा। ओ भगवानेन प्रार्थना कीदे, भगवान परमात्मा। हा, बरं। आपण जे याडी केरे छा, फुलात फुल जाई छे, जगात प्रेम आई छे। हावनी। ई याडीर ममता, ओ सामकी याडीर खुटगी, सामकी याडीर। आणि सामकी याडीर खुटेर बादे माई सामकी याडी वनवासी वेगी, वनवासी। पण ऊ सारी जगेर याडी वेगी रा। केरी काकी बणी कोनी मुरली, वा। केरी दादी बणी कोनी, केरी मासी बणी कोनी, केरी फुफी बणी कोनी। वा, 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 ऊ वा। पूरे जगेन याडी सामकी माता याडी वेगी, याडी। असो कार्य करणू लागत। संत महात्माइन वर्णन कीदे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे, आगे चलत है गोली पीछे होत है आवाज। जर असो कार्य करेगे ना, जत ताऊं चांद सूर्य रिये, वत ताऊं दूर नामेर आवाज रेवाळो, आवाज रे वाळो। हा, मोहन चव्हाण रेवाळो ओगरवाडी तांडा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली। ए भाऊ समुती 51 रुपयार पारितोषिक आव, धन्यवाद, धन्यवाद। ए सामकी याडी भजनेबद्दल 51 रुपयार पारितोषिक आव, धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भार आशीर्वाद, जेतार आशीर्वाद, चालू बंदेन सुरुवात, चालू बंदेन सुरू। वाद। करताणी संत महात्मा वर्णन केताणी चले गेरा। संताच्या विभूती जगाच्या कल्याण, दह कष्टवीती परोपकारी। वा। साधू संतेर संगतेम जर रेगेनी मुरली, हा, बरं। तो आपणे अंगी जे अवगुण विकार, काम, क्रोध, मद, मत्सर, डम, अहंकार हे बाजू चले जावच। वा, वा, वा। आणि साधू संतेर संगतेती आचे विचार आवच, आचे विचार आवच। तो तमेन कुणसो मार्गेर जायेर छ ऊ जेर जेर पद्धतीती जाणू लागच। करताणी भजन कच, करताणी भजन। ए संत समागम करो सजन भाई। बोला। ए जलमेरी करो कमाई रे। वा, वा। ए संत समागम करो सजन भाई। जलमेरी करो। ए संत समागम करो सजन भाई। जलमेरी करो। ए संत समागम करो सजन भाई, जलमेरी करो कमाई रे। ए संत समागम करो सजन भाई, जलमेरी करो कमाई रे। ओ, भजन करो, संत समागम करो सजन भाई। जलमेरी करो कमाई रे। जलमेरी करो कमाई, जलमेरी करो कमाई। जसे प्रकारेती आपण एखादी बालबच्चान शिकाते भिया, एखादी बालबच्चा शिकाताणी वोन जर साहेब बणा नाकेनी मुरली, हा, बरं। तो वोर सात पिढी सुखेम रच र। वा, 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 वा। केर एक जर औलाद जर कर्मचारी वेगी, वोर सात पिढी सुखेम रच। वोर सात पिढी सुखेम रच, वोर बालबच्चान परबाती खायेन काजू बदामी शिवाय रेनी र। हा, बरं। आणि आपण औलादेन खाये सारू परबाती डबल रोटी। डबल रोटीर वाट देखच र, अतरा बदल छ। हा, वनी। वोर सारू तमेन कुणसो पार्ट वटायेर, तमारो तमार कन, तमारो तमार। तू साधू संतेर संगतेम रेती आचे विचार आवच। वा। संत महात्मा वर्णन केते, संगत करना अच्छे की तो बढ़त बढ़त जावे, वा। संगत करना बुरे की तो घटत घटत आवे। संगत आसे मनक्यार करी चाये। जसे प्रकारेती अंकुश महाराज माऊली कीर्तन करच बा। वा, वा। वोर संगतेती रेणू लागे, वोर कंती काहीतरी चार शब्द आचे विचार मळिया। हा, वनी। वोर कंती काहीतरी आचो मार्ग मळिया। वा। वोर कंती काहीतरी आपणे आचे विचार आहे आपणे जीवनेम बदल वे जाय। हा, बरं। वसेर संगत करो, वसेर संगत। अरे। करताणी भजन करो तो संत समागम करो सजन भाई। वा, वा। जलमेरी करो कमाई, जलमेरी करो कमाई। ए संत संगेमा लाभ घनेरा। जन्म मरणेरो दुख जावा फेरा। ए तेरी कर लो कमाई सजन भाई, जलमेरी करो कमाई रे। ए संत समागम करो सजन भाई, जलमेरी करो कमाई रे। ए संत संगेम रेगी, ए देख मीरा बाई। भाई। बाप जेर पेला दिनो जेर पछाई। ए वसी नामेरी कीदी कमाई, सजन भाई जलमेरी करो कमाई रे। ए संत समागम करो सजन भाई, जलमेरी करो कमाई रे। ए संत संगेम रेगी देख मीरा बाई। ए वा, वा। बाप जेर पेला दिनो जेर पछाई। वा भाई, वा। ए वसी नामेरी कीदी कमाई। सजन भाई, जीवनेरी करो कमाई रे। ओ सजन भाई, जीवनेरी करो कमाई रे। ए संत संगेम रेगी देख जना बाई। ए वा, वा। अरे विठून बुतो घर बलाई। वा भाई, वा। ए वोरे सारू भोजन बनाई। सजन भाई, जीवनेरी करो कमाई रे। ए संत समागम करो सजन भाई, जीवनेरी करो कमाई रे। ओ, संत मीराबाई संत मेळेम फुगडी रमी करताणी बाप जेर पेला दिनो रे। वा। वो जेरेन अमृत बनाई, अमृत। बनाई। ई संत संगेर ताकद छ भिया। करतानी ऊच कोनी संत जनाबाई भगवानेन घर बलाईन, भगवानेन घर बलार बादे माई ओर सोबत सिळे पाळे टकडा भगवान ओ संत जनाबाई सोबत खावच र। वा, वा, वा। ऊच कोनी तो संत जनाबाईन चोरी लगाए। हा, वा। भगवानेर घुंगडी झले करतानी चोरी लगाए भगवान। हो। हा, वाळवंटेम जान बेटो रोज आणि संत जनाबाईन सुळेप टांग दिने र। वा, वा। ओ सुळेरो भगवान पाणी बणावच र। ऊ ताकत संत संगेम, ताकत संत संगेम। ओर सारू संत महात्मा वर्णन किदे, संताच्या विभूती जगाचे कल्याण, दह कष्ट विती परोपकारी। साधु संत ये जीवडार दह झिजा नाके। करतानी मरावे परी कीर्ती रूपी उरावे, आगे चलते बोली पीछे होते आवाज। ओसो नाम वेगो, ओसो नाम। ए संत समागम करो सजन भाई। ए संत समागम करो सजन भाई, जीवनारी करो कमाई। ए संत संगेम रेगो गोरा कुंभार। बारो बारो गरम खुदावो। ए जलमेरी किदो कमाई। सजन भाई, जीवनारी करो कमाई। ए संत समागम करो सजन भाई, जीवनारी करो कमाई। ओ, आणु अजला गोनी जाती तोन, आणु अजला गोनी रे, सेवालाल भाई। सेवालाल भाई। रे, जगदंबे माई। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल।